10 बज गइला अभी ले सूत के ना उठो। एकर चाल चलन कैसन बावे बेटचोदवा के कुछ समझे में नहीं आवत। ई चाल चलन रही तो साचो एकरा हर में हरदी ना लगी बेटचोदवा के। गांव के लोग हमरा के जियल मुश्किल कर देले बा। एगो बेटो पैदा करनी तो सार लुरगर ना पैदा करनी। का हम कही इहे हमरा वंश में आवेला रहे। चलो आज भगवान के भरोसे, हे भगवान आज राहुल। रे परवसार कहाँ बारिश रे, निकल घर से बहरी जल्दी। रे सर परवा तोरा सुनात नहीं रे, निकलबे किनारे घर से बहरी जल्दी। लार भोरे पारा पारा कोइले पारा ए दिन भर काम काम कोइले रहत रह। इने के बुझात कि लइका बड़का हो गल बियाह शादी करी ए अब कुछ दिन बुढ़ाइयो जाए दिन भर पारा पारा कोइले रह। चल सर चल, आज हम तोरे फेरा में बानी। आज तोरा हार में हरदी लगवाइए दे तनी। चल जल्दी चल। का करे के बा बोलो, खाली चिल्लाते रहेला पारा पारा। रोक, 5 गो भाई लोग बा, वही लोग से कह के आवत तनी। सारा 5 भाई मिल के चल जाई तोरा का लड़की खोजे खातिर। आज सार के हार में हरदी लगाइए के छोड़े, इहो हमरा का समझौता। 1 महीना खातिर का बाहर गइनी कि सर पटदार सब सर अंदर घुस गइल सर। हटनेरी एक हाथ सर खेत में घुसा के बालो बच्चा भइलन सर तो कोनो काम के ना। अभी ले सुतल बा समय लोग जाग गए। ई सरवा का करी है सर, का धरी है सर, हमरा कुछ बुझात नहीं खे। प्रणाम लुटन भाई। प्रणाम प्रणाम रे भाई। बोलो बोलो, कैसे कैसे सुबह सुबह याद कइलो? अरे का कही हो, लइकवा के हमरा तनी लड़की खोजे जाए के बा, यही से तारा लगइनी हो। हा भोर पर गलू दी आ गइल उतर में चूता उठा के। कल छठियार कइल त एगो झाट उठा के मिठाई ना पहुंचइल। आज लड़की खोजे जाए के बा तो परिधार याद पड़ता। उ दिन भोर पर गए। आछे दिल में तो सली रख। छठियार भइल तो तारा के ना पूछनी, लेकिन बेटा के बियाह करतन तो तारा के पूछतानी नु। भाई हौ तारा के पूछतानी नु। चलियो भाई भाई काम का हुआ वो दिन? भाई का हुआ रहे, मोर गइल है कि लार धरे गइल भाई। आज भाई याद आवता रे। झगड़ा मत करो, झगड़ा मत करो। ना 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 ई नहीं की हो सकत। हम देख लेता नहीं सर परवा के कैसे तू बियाह कर लेता रो। हम देखिए लेता नहीं तारा के। ए गांव जा देखिए लेता नहीं। ना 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 अरे बात मानो, हम तारा से हाथ जोड़तनी। गांव जवार के तो लोग हंसते बा। तू एगो भाई हो, तारा के भाई के नाते हम पूछे आइल बनी। हमरा से लड़ झगड़ा मत कहत तार हम गोर धली। ना ना लेकिन ना भाई ना हो होके दे ना होके। अरे अरे बात मानो भाई, चलो। ना ना ई ना होई, हमरा जीते जीते ना होई। हम देखत नहीं कैसे तू परवा के बियाह कर लेता रो। परवा तहार लइका ना हो। अरे हमार इज्जत जाई तो तहार इज्जत ना जाई। आई बुधिया वो दिन का हो गई रहे। मां डीजे बजत रहे, ऑर्केस्ट्रा नाचत रहे, लोग मिठाई खात रहे, आ पटदार लाड़ धो के बैठा रहे। वो दिन कहां गए? अरे त वो दिन कहां? बहुत तहार हम गोर धरतनी, तहार हई गोर धरतनी। लेकिन चलो हमार इज्जत राख लो। गोर हमार मत इज्जत राख लो। भाई हो दिल में सरदा हमारो बा। केकरा भाई के सरदा ना होला, लेकिन पहले गलती तूहे कइले बार। तो हम गलती कइले बानी तो माफी मांगतानी, ठीक बा? भाई हो तू वही हो जरूर, ठीक बा? चला चला जब कहत प्रणाम प्रणाम ले रे भाई। चला आए मन तार दुखित ना करेम। का बाबू का हाल बा? का होले राजा? का बा तो सवेरे सवेरे मर दिया गइलो। ए का करी हो, एगो हमरा कपार पे बोझ बा, तारा मालूम नहीं खे। बेटवा हमारो करे हमरा लड़की खोजे जाए के। के कर परवा के? हां परवा के। तो करे हमरा लड़की खोजे जाए के बा। हां तो भाई से कह देनी, सब भाई लोग से 5 भाई लोग से घूम के कह देतनी। अच्छा अच्छा कि सब लोग चल जाई आ तेहू चली है। जरूर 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 चलबे नु? चाचा खाना पीना के व्यवस्था बानू हो जा। खाना पीना के व्यवस्था देखो, सच बताओ तनी, खाना पीना के व्यवस्था नहीं के सब हम करे। अच्छा हाँ यहाँ तक बात बनू कि कोनो लड़की मिल जाऊ तो हम ओकरा के दहेज दे के आ तब ओकरा के हम ओकरा से बियाह क के तब लेके आम। हमरा कपार पर बोझ न हो गइल बा हो। अच्छा अच्छा चलो चाचा कोनो बात नहीं के। अइहे बबुआ, हमारी इज्जत हमारी इज्जत बाटल थोड़े हमर पे। चलो तनी चलो। अइहे बबुआ, ये याद करके, ठीक बा? तनी ओकरा से कह देतनी। कह के वजह प्रणाम बोतल भाई। हां ले रा भाई बोलो। का हाल चाल बा हो? सब ठीक बा।
कहने कि 10 बजे हमरा दुआरवा पा दी, हमरा लइकवा के लइकी देखे जाए के बा। पारवा के हां परवा के। कहाँ चले के बा भाई? अरे कहीं लइकी मिल जाए, कहीं से देख के उठा के लेके चल आवे के बा। ठीक बा चलो जाई। ठीक बा तो 10 बजे हमरा द्वार पे चलई हो। ठीक बा आवत ठीक नहीं। बानू भाई याद पार कही हो। ड्राइवर साहब खाली बार हो? हां बानी। ए तनी हमरा पारा खातिर लइकी खोजे जाए के बा। पारा खातिर लइकी बाक मार देवा, हमरा बेटा के नाम हो पारा। बोला कय गो रुपया लेबो? 300 रुपया दे दे। ये मार देवा 300 रुपया का लेबो? यही जा आसे पास में जाए के बाद 2-4-5 किलोमीटर में। बोला ना कय गो रुपया तारा के दे देम? सही उचित बताओ कय रुपया तारा के दे देम? चलिए 250 रुपया दे दे। 250 रुपया ना देखो ना हमार आ ना तहार, हम तारा के 225 रुपया दे देम। वही पर फाइनल करो ठीक बा? चलिए ठीक है। आवत नहीं 1 घंटा में तो हमनियो के तैयार होतन जो हमरा द्वार पास जे देखत रहनु द्वार। हां देखो। हां तो द्वार पे चलई हो आ चले के बाद लइकी देगा ठीक बा? ठीक बा, ठीक बा भाई। अरे बाप रे बाप, लागत आज हमारे बाबू बियाह कर रहे हैं। लड़की देख ले बड़े आज तो यार होते नहीं हम होऊंगा। तो रोज आज वीडियो बन के जाए के बा। बियाह तो कोई नहीं है आज मजा बा। बहुत जल्दी बियाह हुई हमारा। पारो लगा ली। कहां बारिश रे सर परवा अभी ले तैयार ना भइले? हो बनी आ बनी हमरा जोर। जल्दी आओ सर, सब लोग आ गए द्वार पर। का भइले? अच्छा कबो कबो बेटावा हमार काम के बात करेला। सब भाई तैयार बनी चलू चले के चले के बैठे जा गाड़ी पर। हे जी पहुंच जाते नहीं। हां हिया बैठ गइलो के बैठ हुड पर। तो अब नु सब देखियो सब लइका के तोरा का पसंद करियो चल बैठ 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 ना साथे बैठ जा बैठ आगे बैठ। अब बढ़िया से कि तोने कोनो लड़की वाला देखे तो तोरा का पसंद करे। हां हां बैठलो भाई बैठलो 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 चलो भाई। चलो सर के आज हाथ में हल्दी लगाइए दिया। केहू के घर में आनर बकटेर लूल रंगर लड़की बिया हो, हमारा लड़का के बियाह करे के बा। लइका ली आई हो, लइका लइका ली आई, लइका ली आई हो। लइका ली आई हो चाची, लइका ली आई। आजो बुझाता कि लड़की ना मिली का दुहातना खोज लेनी सो मन हार गए। अरे ले राजा शुभ शुभ बोला मर दे। का कहीं हो बेटा हो कपार पर बोझ हो गइल बा। अरे राम के नाम होला सब ठीक हो जाई, तू टेंशन मत ला। अब देखो भगवान के भरोसा अब का होता का ना। देखिए पारवा के बढ़िया लड़की मिली। चलो देखो अब का होता।
चलो लबर लबर मत बोलियो बेटिया के द्वार पर। आ तू ही बतियो हम ना बतियो। चलो हमनी के बानी सनु। हां अरे ई सारा लड़का जवन बारन सा हमर साफ पापी चोट बारन सा बतावा है कहीं से गाड़ मारा के एगो गाड़ी खरीदी देनी बे चोदवन के बुझाता की गाड़ी के इज्जत कैसे कइला खाली चढ़े के हाल जाना तारन सा सरवा या जा सो आज टंगरी टूट के छोड़े बे चोदवन के कौनो के जिंदा नहीं के छोड़ के आ एगो लड़कियो बिया त उ हो एकदम का हम कही ओकरा के हम पैदा क के फंस गइल बाप रे बाप सब हमरा माथा पर बोझ बारन सरे दादा आज आवे तो कहीं से रिश्तो नहीं किया कि करो के बियाह शादी क के बेलाई होने हम बाप रे बाप हम परेशान बनी कोनी से भाई बताओ और 80,000 के गाड़ी हमार डंक लगा के एकदम मूर्छा लगा के धर देना सावर सब बेचुडवा अरे कोई तो लड़की बा हो बियाह करे खातिर हमरा से। अरे लइका ली आई हो। लइका ली आई हो। अरे केहू के लड़की बियाह लूल चाहे टेर बकटेर हमरा लड़का के बियाह करे के बा। अरे ये बाबू का बेचता रलो अरे लइका, लड़का बेचतानी सो लड़का। लइका अरे रुका मत रुका अपन गाड़ी रोका मत तनी हमरो लगे एगो लड़की बिया देखब हो तुम देखाई तो अब उतरी मेहमान उतरी आई बैठी लइका राउर है हवन का देख लिया। हां ये हमार लड़का हो। तई मार दवा छानी पर बानर खानी काहे फान के चढ़ल बा? अरे ई कोही मोती बानर खानी पैदे भइल जौना भइल पैदा भइल कुदिए के पैदा भइल। अच्छा ठीक बा कोनो बात नहीं के उतरी मेहमान बैठी आई ये हमार घर दुआर बा आई लो बैठी लो उतर लो बैठ लो उतर तो बेटा आओ पर प्रणाम आई लो बैठी लो चले के बैठे के आई लो बैठी कहां बा आई लो ना महाराज सारा व्यवस्था मेहमान होई का अरे मेहमान जानता नहीं ये हमारा बार मुते के आदत नु हो। पटना के पीएमसीएच में नु डॉक्टर हमरा के लगा देले बा बार हम बिछौने पर मूत देहनी यही से डॉक्टरवा होई लगा देले बा। करतिया में लगा के सुते निका और लगा के देनी। हैं चलिए कोनो बात ना आई बैठो मेहमान चलिए आई बैठे प्रणाम मेरा तो बैठ बैठिए प्रणाम अरे मेहमान ये मेहमान रोडक लिए मेहमान को सही से थोड़ा काजी मत करी एक पहले बार आइल बनी हमरा ए मतलब मेहमान हम आइल बनी अपना बेटा के बियाह करके हम अपन इज्जत लेबे। जय दी बैठ अरे ले ए महाराज भाई देखी हमर बुढ़ा में टूट गइल का तू बैठ मेरा जा ए सामान पर चोट लागत था मेहमान लागत कि हमरा बेटा के बियाह करे में हमरे सामान में खा जम का हम खत्म में कार्यक्रम बैठू मेहमान ए मजाक नहीं बैठू मेहमान बैठू जल्दी आओ से द्वार पर कुटुम आई हवा हां बाबूजी एगो काम करो प्रणाम मुतन ए टुटल चला ठीक बा सरल पाकल गोबर मिठाई लेके आओ जल्दी खाओ मेहमान के गोबर मिठाई खाओ ना तोरी बहिन के गोबर मिठाई का काला रे। अरे गोबर मिठाई गुलगप्पा का हमने लोग कहल है वो अच्छा गोबर माने ई कहू ना ने खाओ देखो तो ना अरे ऑनलाइन के जमाना हो बर्गर पिज्जा ये सब घर वाला कहां लोग खाए सब अच्छा हां बैठो रखू सरल रखू ए लिया रखू ए जी रखू मेहमान खाओ ओए देखो ले राजा बोका छोड़ दी यही को बियाह से साथ तोर बियाह नहीं क्यों पैसे नहीं के बुझा पैसे एथी भइल बा यही पर इज्जत ले बच्चा तैयार हो गइल बा यही कोनिया से साथ तोर कहीं बियाह ना होत रहो आ हमरा बोलते एबरा एथी भइल त आ गेल कहीं अपन इज्जत जनावे लगलो जाए राजा पानी पीहो लड़की के बोलाई हम लड़की के बोलाऊ मेहमान हैं नाश्ता पानी करम लो कि देख के करम ना नाश्ता हम कोलम सो बाद में नाश्ता पानी लड़की के बोलाई ए बेटा सरला हां जा के लड़की के लिए ठीक बाबू ए बेटा परी ये देखो तुम्हारे लिए द्वार पर रिश्ता हो गया खरी जल्दी आ जाओ बाबू कहां गई बढ़िया नाम मेहमान धइले बानी पड़ी हमारा बेटी के नाम परी है घर के एकदम गांव के तुम हां कुटुम लड़का लड़की के तो जोड़ी बहुत बढ़िया जमी महाराज का सही में कैसे जी हां रौरा लड़की के नाम बा पड़ी अच्छा आ हमरा बेटा के नाम बा पारा तेरी बहिन ए बेटा पारा
तो नी देखाओ तो को के खड़ा। अरे बाप रे बाप। खुश रह खुश रह खुश रह पैर छू के प्रणाम करो, लड़का के बाबूजी बनी। खुश रह खुश रह खुश रह। हम तो बड़े से बियाह पड़े आगे पूरी जहाँ फेर सब शुरू हो गई फेर शुरू हो गई वही छेछरापन का शुरू हो जाला। जाए दी बैठ अस्ती आउट लेना चाहिए बैठ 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 ते हो जा बैठ। बैठो बैठो। हम बैठो तनी नाश्ता करी लो। नाश्ता होई पहले लड़की से समाचार पूछा जाओ। लड़की के बबनी बोली तहार नाम का हो? हमार नाम परी है। वाह नाम तो तहार बहुत बढ़िया बा। का कॉल हेलू? हम सब कुछ कर लेवे नी। तोरी बहिन के सब कुछ कहा रे? अरे मेहमान कुटुम पता हवा ये हमरा लड़की में ऊ गुण बा हां कि जवार के कोनो ऐसन लड़की जवन काम ना कइले होखी हां ई कर देले। आई हो दादा तो ऐसन लड़की हमरा बहुत पसंद पड़ेले। साचो ओ। लेकिन एगो बात बा एकरा से पूरा हमारा गांव के लड़का तबाह रहल सन। ए महाराज एकरा से रौड़ा गांव के लड़का तबाह रह चाहे जिला के लड़का लड़की हमरा बड़ा पसंद बिया। आय हाय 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 मेहमान के दिल कितना नेक बा। हमरा लड़की के बारे में सारा होई सच्चाई जान के भी रहुआ हाथ तामे खातिर तैयार बा। हाँ, हम बानी। हमरो ई रिश्ता मंजूर हम बा। बानी। बेटा तनी अच्छा नाश्ता ई पानी कराओ। बताओ बबुनी का बना ले हेलू? ऊ है सब चीज बना लेवे नी। हम जवन कहम तवन बना के रवा के बेरा पर के रखिया दे। अरे तोरी बहिन के ई कौन के रहो रे? ऊ है लामा का। ई सब नानू कहे के हो। अरे लमका मने बाउल समझ लेनी का मारा ओफिया फोफिया छान के खिया। अच्छा हम बहुत खुश बनी हो। ए मेहमान बहुत खुश बनी हम। तनी बेटा हां जी लड़की तोरा पसंद बिया नु? हां बहुत बढ़िया पसंद बिया हैं? बिया पसंद। कुछ पूछे के नहीं खेनू? ना हमरा कुछ नहीं पूछे के हैं? लेकिन एगो बात तो ठीक बा बेटा तहरा प्रेशर से हम तो तारा के लड़की खोज देनी तहार बियाह हम करतनी। लेकिन एगो बात तहरा ध्यान में रहे के चाहिए नीतीश जी वाला बतिया तहरा ध्यान में बानू। हां हमने के मुख्यमंत्री जे बा बिहार के हां याद बा उनकर कानून वाला काम तहरा करे के बा। ठीक बा काम करी हो भीतरी लेकिन गिरई हो बहरी। तेरी बहिनी के गीत रे ई का कह देनी मेहमान लाठ लिया ना होई बियाह याद लिया लोग। अरे पहले सुनु लिया लोग आज मेहमान के मार के गाल काट देबो। पहले सुनु सुनु पहले बात सुनु का बात बा। होई हमार सारा इज्जत ले गई। सारा हमारी इज्जत ले गल उ हट। ए मेहमान किसी आई मत देखी। ए जाई दी मेहमान गलती हो गल हमरा के माफ कर दी। गलती हो गइल। अरे तो साला जान लागो ले आ जगह तक कपाट छोड़ अरे